गुड मॉर्निंग, सुप्रभात, स्वागत है आपका मेरे नए ब्लॉग के अंदर। आज है भाई साहब शानदार मौसम। हाँ, मुंडा धुआं निकल जो देख ही रिया हो आप। ओ देखो नी यार मजो। हाँ, हाँ। आज खासा लंबा टाइम बाद पहली बार एड़ो मौसम देख्यो। आ जाओ, ई मौसम में बीड़ी पी लां। बचपन की याद ताजा हो जाए कोनी, बीड़ी पीने वाली। चलो, आज सेकंड डे है शूटिंग को, और शूटिंग करानी है, बैंक भी जाना है, ठीक है। मैं आज थोड़ा सा लेट आया हूँ क्योंकि अपना मौसम भी ग्रुप एप्लीकेशन पे लगा था, तो कल भी थोड़ा सा लेट हो गए थे, शूट पूरा नहीं कर पाए, तो अभी उस रूम में शूटिंग चल रही है। हाँ, तो अपना बोल नहीं सकते कि चाले बजा बाहर गए, चुइयां गावे गए अंदर ने। हाँ, ये तो थोड़ो बांडो मरे। हाँ, हुगलो है। बेटा रीस आ जाओ, बेंती ठावन पड़े बेटा। राजू, आवाज आ रही। दो दिनों ये टिप्पण की गिर है। अरे टिप्पण ने भूल गए थे और। ले ले टिप्पण। टिप्पण, टिप्पण। आ सो टाइम में टिप्पण ले बो रे तो गिरी कोन वे। पण चलो की कोनी, टिप्पण के लारे एक वीडियो कंटेंट मिल गो। मगर बहुत बढ़िया कंटेंट है। टिफिन। टिफिन। शॉर्ट फिल्म बनानी है अपन, अगलो टॉपिक टिफिन। आ भी एक तरह की टिफिन ही एक तरह की है, मार देखोड़ी, मार देखोड़ी, मार देखोड़ी भी है। Lunch box, lunch box. Irfan Khan है मूवी। दो पर इनाम राख। तू की राख सके, तू लिच्चू मारवाड़ी है। काई यार थारे? बाहर जान दे कनी। जान दिन बाहर। बाहर जा परो, आवी क्यों होते? सेठ हर जगह हुजे तो वहाँ क्या होगा, बार बायड़ा थोड़ी मरनो। स्टार्ट। अब राजू होता है सर। तो भाई जी, लिच्चू मारो गलो क्यों पकड़ियो? ए वास्ते थाने भाई जी शॉर्ट फिल्म को इंतजार करनो पड़ी और दूजो कोई चारो नहीं है, तो इंतजार करो। लिच्चू मारवाड़ी चैनल पर आई, काई है, बहुत शानदार स्टोरी है, ठीक है। अब लास्ट एंड फाइनल शॉट है जको वो है, भी बाद में बस 2 दिन की शूटिंग कंप्लीट। Last and final shot. Shooting के बीच में देखो बेलपणो। अरे पहले शूटिंग कर लो यार डोपा। मारा हाथ में भी खींचे। मैं जो कांटा यार, ठा नहीं पड़। अरे पहले हम शूट करेंगे नहीं। ओ कबीराज, आपकी दुकान चलाओ कना अगले, आपकी दुकान चलाओ, सेंटर खोल। सेंटर खोल, सेंटर खोल। तो लगे हम खा रहे हैं, हम लोग खींचे शूटिंग मुद्दा। बहुत बहुत धन्यवाद दिनेश जी, आपने आपका भी। शूट कंप्लीट हो गो। तू है पतंग मैं थारी डोर साहिबा।